जम्मो मंत्री अउ कांग्रेस विधायक एक-एक महीना के वेतन दिही राहत कोष म। मुख्यमंत्री के संग कांग्रेस नेता मन के बैठक म आइस सुझाव। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव लॉकडाउन ऊपर दिहिस बड़का बयान, कहिस लंबा समय बर लॉकडाउन लगाना नइ हे संभव, अभी स्थिति नियंत्रण बर करे गए हे लॉकडाउन। भाजपा राष्ट्रीय प्रवक्ता संबित पात्रा ला बिलासपुर हाई कोर्ट ले मिलिस बड़का राहत। कोर्ट पात्रा के खिलाफ दर्ज एफआईआर ला करिस रद्द। युवा कांग्रेस कोरबा अउ रायपुर म पात्रा के खिलाफ करवाए रहिस एफआईआर। छत्तीसगढ़ के सबले बड़का सरकारी अस्पताल भीमराव अंबेडकर के मर्च्यूरी फुल, खुल्ला म रखत हे मृतक के लाश। शमशान घाट म पहिली ही लग चुके हे लाश के अंबार। बस्तर ब्लॉक के काकड़ी घाट चपका गांव म नारायणपुर विधायक चंदन कश्यप के काफिला ऊपर ग्रामीण मन करिन पथराव। शासन प्रशासन के वाहन मन ऊपर घलो करिन ताबड़तोड़ हमला। 144 धारा के बावजूद जन सुनवाई म पहुंचे रहिस विधायक। कोरोना के प्रकोप ले कोनो भी नइ हे अछूता। दुर्ग म पत्रकार मन के होवत हे निधन। युवा पत्रकार जितेंद्र साहू के कोविड के कारण होइस मौत। हर रोज मौत के संख्या म इजाफा के संग लोगन म हे दहशत। राजधानी म लक्ष्मी मेडिकल स्टोर म खाद्य सामग्री बेचे के ताजा मामला आइस आघू। जिला प्रशासन के टीम दबिश दे के करिस कार्रवाई। मौका म पहुंच पुलिस अउ ड्रग विभाग के टीम मेडिकल स्टोर ल करिस सील। राज्य शासन निजी अस्पताल मन म कोविड-19 मरीज मन के इलाज बर नवा दर करिस निर्धारित। मुख्यमंत्री बघेल अस्पताल संचालक अउ चिकित्सा विशेषज्ञ मन संग बैठक म विभाग के अधिकारी मन ला नवा दर निर्धारण बर दिए रहिस निर्देश।